تو جس طرح ہم بات کر رہے تھے ہیں کہ آرگنائزیشن کو چلانے کے لیے ہمیں ایک مینجمنٹ انفارمیشن سسٹم کی ضرورت پڑتی ہے. یہ سسٹم بیسیکلی اس لیے ڈیولپ کیا جاتا ہے تاکہ تمام جو ڈپارٹمنٹس ہیں ان کے درمیان کوآرڈینیشن ہو، یہ ایک ہی سمت میں کام کر سکے ہیں اور یہ سارے مل کے اپنے گولز کو اچیو کر سکیں. اکاؤنٹنگ والے، فائنانس والے، ہیومن ریسورس، پروڈکشن والے، مارکیٹنگ والے، آئی ٹی والے اور سو on جتنے بھی پلرز ہیں یہ سب مل کے ایک ہی ڈائریکشن میں گولز کو اچیو کریں. سب کا اپنا اپنا رول ہے، کسی کی بھی اہمیت جو ہے وہ کم نہیں ہے، سارے اپنے اپنے جگہ پہ کام کر رہے ہوتے ہیں. ان میں سے کوئی بھی ایسا نہیں ہے کہ جس کو ہم کہہ سکیں کہ اس کی اہمیت کم ہے اور اس کی اہمیت جو ہے وہ زیادہ ہے. لیکن سب اپنا اپنا رول پلے کریں گے. تو ہمارا جو ڈپارٹمنٹ کا رول کیا ہے، وہ 3 فنکشن سر انجام دینا ہے، جس میں ریکروٹنگ اینڈ سلیکشن ہے، ٹریننگ اینڈ ڈیولپمنٹ ہے اور ریٹیننگ ہے. اور ریٹیننگ بنیادی طور پہ یہ ہے کہ لوگ ہمیں چھوڑ کے نہ جائیں. ہم نے ان پہ پیسہ لگایا ہے، ہم نے انہیں تیار کیا ہے، ہم نے انہیں اس قابل بنایا ہے کہ وہ آرگنائزیشن کے لیے فروٹفل ثابت ہوں. ہم نے انہیں را حالت میں سلیکٹ کیا تھا، آج اس قابل ہو گئے ہیں کہ آرگنائزیشنز کے لیے یہ ایک بہت اسٹرانگ سپورٹ کا اپنا رول پلے کرتے ہیں. آرگنائزیشن انہی کی وجہ سے ہے. اور آپ جب یہ آرگنائزیشن کے لیے فروٹمنٹ ثابت ہو رہے ہوں، سال بعد 2 سال بعد یہ ہمیں چھوڑ کے چلے جائیں، تو آپ تصور کریں کہ کتنی انویسٹمنٹ ہم نے کی ہوئی ان لوگوں کے اوپر. تو یہ چھوڑ کے کیوں جاتے ہیں آرگنائزیشن میں لوگ کیوں چھوڑ کے جاتے ہیں؟ اس کی 2 وجوہات ہوتی ہیں. ایک ہم انہیں نکال دیتے ہیں اور ایک وہ ہمیں چھوڑ کے چلے جاتے ہیں. یہ بھی ہم پڑھ چکے ہیں. اگر ہم یہ چاہتے ہیں کہ لوگوں کو ریٹین کریں تو اس کے لیے ہمارا اور ان کا یعنی امپلائر اور امپلائی کا ایک بہت اچھا ریلیشن شپ ہونا بہت ضروری ہے. تو یہ جو سبجیکٹ انڈسٹری ریلیشن شپ ہے، یہ بنیادی طور پہ اسی چیز کے متعلق ہے، ایک اچھے ریلیشن شپ کے لیے ہے. تو یہ کیا ہوتا ہے انڈسٹری ریلیشن شپ؟ تو انڈسٹریل ریلیشن شپ کیا ہے، اس کے میننگز اینڈ کانسیپٹ کیا ہیں؟ The term industrial relationship comprises of 2 terms. یہ جو سبجیکٹ ہم پڑھنے جا رہے ہیں یہ 2 لفظوں پہ مشتمل ہے، انڈسٹری اور ریلیشنز. یہ دونوں مل کے انڈسٹریل ریلیشن شپ بناتے ہیں. تو پہلے ہم ان کو علیحدہ علیحدہ سے ایکسپلین کرتے ہیں اور پھر ہم دیکھتے ہیں کہ انڈسٹریل ریلیشن شپ کی ڈیفینیشن کیا ہے. تو انڈسٹری کیا ہے؟ انڈسٹری مینز اکنامک ایکٹیویٹی. وہی بات جہاں سے ہم نے شروع کی تھی، ہیومن نیڈس کے لیے ہمیں کیا کرنی پڑتی ہے؟ اکنامک ایکٹیویٹی کرنی پڑتی ہے. تو economic activities concerned with processing of raw material and manufacture of goods in factories. تو ایسی تمام سرگرمیاں جن کا تعلق اس چیز سے ہے کہ خام مال کو انسانوں اور مشینوں کی مدد سے چیزوں میں بدلنا. تو یہ جو عمل ہے، اس عمل کو یا وہ پلیس جہاں پہ یہ کام ہوتا ہے اسے انڈسٹری کہتے ہیں. انڈسٹری کی کئی قسمیں ہیں، پرائمری انڈسٹری، سیکنڈری انڈسٹری. پرائمری انڈسٹری صنعت جو ہے اس کی 2 قسمیں ہیں. ہم اس کے بارے میں تھوڑا پہلے
डिस्कस कर चुके हैं, आपने भी पढ़ा होगा I2B के अंदर। तो प्राइमरी इंडस्ट्री जो इब्तदाई इंडस्ट्री जो है ये खाम माल प्रोवाइड करती है, जिसकी दो किस्में हैं, एक्सट्रैक्टिव इंडस्ट्री और जेनेटिक इंडस्ट्री। जो एक्सट्रैक्टिव इंडस्ट्री है is related with the activities to extract the raw material below or upper the surface of land. मसलन जमीन के नीचे से या जमीन के नीचे से मदनियात निकालने वाली जितनी भी इंडस्ट्रीज हैं, और जमीन के ऊपर जैसा काश्तकारी होती है, तो ये दोनों, जैसा कॉटन है तो शुगर कैन है, और जमीन के नीचे से लोहा कोला वगैरह जो है ये मदनियात। तो बुनियादी तौर पे ये बेस इंडस्ट्री होती है और ये खाम माल प्रोवाइड करती है दूसरी सेकेंडरी इंडस्ट्री। जेनेटिक इंडस्ट्री, चूंकि आबादी के बढ़ने के साथ साथ इंसानों की इतनी ज्यादा तादाद होगी कि इन सारी चीजों को, नेचुरल चीजें से पूरा करने के साथ साथ इंसान ने स्पेशली खुराक के मामलात में, फूड इंडस्ट्री की अगर बात की जाए तो नेचुरल तरीके से जो खुराक है वो उतनी पूरी नहीं हो रही जिस तरह के हम जेनेटिक तरीके से अमले तौलीद के जरिए है। आमतौर पे घरों में मुर्गियां वगैरह जी तो अगर वही रहती हैं, जानवर वगैरह वही रहते, तो आप देख लो कि ये फिश और पोल्ट्री फार्म जो है ये अमले तौलीद के जरिए जेनेटिक वे से जो है चीजों, खाम माल को जो है वो प्रोवाइड कर रहे हैं, इंसानों की जरूरत को पूरा कर रहे हैं। तो एक्सट्रैक्टिव इंडस्ट्री और जेनेटिक इंडस्ट्री ये इब्तदाई इंडस्ट्रीज में है, और ये खाम माल प्रोवाइड करती हैं किनको, सेकेंडरी इंडस्ट्री को, जिसमें क्या आता है, सानवी इंडस्ट्री में क्या आएगा, दो इंडस्ट्रीज हैं। कंस्ट्रक्टिव इंडस्ट्री, कंस्ट्रक्शन के साथ मुल्क के अंदर ब्रिजेस, डैम्स, बिल्डिंग्स बनाना, इंफ्रास्ट्रक्चर बनाना, जिस तरह के फ्रंटियर वर्क ऑर्गेनाइजेशंस, और चौथी जो किस्म है और सानवी की दूसरी जो किस्म है ये है मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री, जो पीछे हम एक्सप्लेन करें। मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्री जिससे हमारा वास्ता पड़ता है, डेली हम देख रहे हैं, कपड़े की मिल जो है, शुगर मिल जो है, पंखों की फैक्ट्री जो है, जो कि हमारे शहर और बस्तियों के करीब तरीन है, इससे आम लोगों का वास्ता पड़ता है। तो ये खाम माल लेके प्राइमरी इंडस्ट्री से तो सेकेंडरी इंडस्ट्री इसको फिनिश गुड्स में बदलती है, जो कि इंसानों की जरूरत के लिए है, जो हमारी अल्टीमेट गुड्स हैं। तो क्वेश्चन ये अरेज हुआ है एक स्टूडेंट ने कि जेनेटिक इंडस्ट्री जो है ये क्या है, इसको दोबारा रिपीट करते हैं। तो जेनेटिक इंडस्ट्री भी खाम माल प्रोवाइड करती है, लेकिन ये नेचुरल तरीके से, प्योरली नेचुरल तरीके के बजाय इंसानी हाथ भी इसमें होता है, जैसे साइंस की मदद से है। तो आपको पता है कि खुराक की कमी जो है, अगर हम पोल्ट्री फार्म की सनत को देख लें तो पोल्ट्री फार्म की जो सनत है ये जेनेटिक इंडस्ट्री है। अंडे से बच्चे को पैदा करना है, ये नेचुरल मुर्गी और प्रोसेस आप जानते हैं, लेकिन वहां पे मशीनों का इस्तेमाल हो रहा है और मशीनों के जरिए वही जो चूजे हैं वो निकाल रहे हैं। तो ये जो अमल है बुनियादी तौर पे जेनेटिक इंडस्ट्री इन्वॉल्व हो जाती है। और अगर क्वेश्चन है तो चैट रूम में दे दी। अच्छा, तो हम बात कर रहे थे कि इंडस्ट्री दो किस्म की है, प्राइमरी इंडस्ट्री होती है और सेकेंडरी इंडस्ट्री होती है। इंडस्ट्री कोई भी हो,
اس میں انسان کام کرتے ہیں، ہیومن کام کرتے ہیں، اور یہ ہیومن ریسورس ہوتا ہے اس انڈسٹری کا. جیسا ہم نے بات پہلے ایکسپلین کیا کہ ایک بزنس میں دو پارٹیز ہوتی ہیں، انٹرنل پارٹی اور ایکسٹرنل پارٹی ہوتی ہے. تو امپلائر اور امپلائیز دونوں مل کے یہ جو ہوتا ہے یہ ہیومن ریسورس ہیں. امپلائر جو ہوتا ہے، مالک جو ہوتا ہے، امپلائیز کو ہائر کرتا ہے اپنے مقاصد کے حصول کے لیے، اور جب وہ اسے ہائر کرتا ہے تو دونوں ایک دوسرے سے ایکسپیکٹیشنز لگا لیتے ہیں، اور ان دونوں کے درمیان ایک ریلیشن شپ ڈیولپ ہوتا ہے، ایک کانٹریکٹ سائن ہوتا ہے، امپلائمنٹ ایگریمنٹ سائن ہوتا ہے. امپلائر کی طرف سے کچھ آفرز ہوتی ہیں اور وہ ایکسپیکٹ کرتا ہے کہ امپلائیز میرے گول اچیو کرنے میں میری مدد دے گا، اور امپلائی جب کسی کو جوائن کرتا ہے کسی آرگنائزیشن کو، تو وہ جب جوائن کرتا ہے تو وہ کچھ ایکسپیکٹیشن لے کے آتا ہے کہ مجھے یہ انڈسٹری جو میں سوچ کے آیا ہوں وہ پورا کرے گی، جو میرے ساتھ نے ایگریمنٹ کیا ہے وہ پورا کرے گی. امپلائر کیا کہتا ہے؟ امپلائر یہ چاہتا ہے کہ یہ کام ٹھیک کرے، ٹائملی اپنے آفس کو جوائن کرے، پابند ہو، کم سے کم چھٹیاں کرے، ویسٹیج کم سے کم کرے، میرا بازو بنے، میرے ساتھ مل کے چلے، سکریسی رکھے بزنس کی ہے، بھیجا تنگ نہ کرے مجھے ہے، انفیئر کو پریکٹسز نہ کرے ہے، غیر قانونی کو سٹرائک نہ کر دے ہے، میرے خلاف یہ سارے مل کے کوئی ایکا نہ کر لیں ہیں، اکٹھ نہ کر لیں. امپلائیز بھی یہ ایکسپیکٹیشن رکھتا ہے کہ مالک مجھے بر وقت ٹائملی پے کرے گا، مجھے پے فار پرفارمنس دے گا ہے، میرے کیریئر کا خیال رکھے گا ہے، مجھے بونس بھی دے گا، میرا بھی خیال رکھے گا، میری فیملی کا بھی خیال رکھے گا. میری فیملی سے مراد کیا ہے کہ میرے بچوں کی ایجوکیشن کے لیے کوئی بندوبست کرے گا، میں بیمار ہوتا ہوں تو میری میڈیکل کی فیسلٹی دے گا، میرے آنے جانے کے لیے کنوینس کی فیسلٹی پرووائڈ کرے گا، میں کام کر رہا ہوں تو مجھے کام کے وقت سیکورٹی پرووائڈ کرے گا ہے. سیکورٹی کس قسم کی سیکورٹی؟ کہ ایسی میجر لے گا کہ فرض کریں میں کسی انڈسٹری میں مشینوں پہ کام کر رہا ہوں تو سیفٹی میجرز پرووائڈ کرے گا ہے. ابھی جس طرح اب دیکھیں ہاسپٹلس کے اندر مریضوں کا علاج کرنے کے لیے ان کے لیے وہ جو ضروری انسٹرومنٹس ہیں اگر وہی نہیں ہوں گے تو سیفٹی میجرز کیسے ہوں گی؟ سیم اس طرح فیکٹریز کے اندر جب لوگ کام کرتے ہیں، انڈسٹری کے اندر لوگ کام کرتے ہیں تو انہیں صحت کا بھی خیال رکھنا ہے. کچھ کیمیکل انڈسٹریز ہوتی ہیں تو وہ انڈسٹری میں امپلائیز یہ سوچتا ہے، یہ ایکسپیکٹ کرتا ہے کہ میرا مالک میری صحت کا بھی خیال رکھے گا ہے، میرے بڑھاپے کا بھی خیال رکھے گا، مجھے پینشن بھی پرووائڈ کرے گا ہے، مجھے گریچوٹی پرووائڈ کرے گا ہے، میرے ریٹائرمنٹ کے ٹائم مجھے اسکیمز کے تحت مجھے ریٹائرمنٹ کے ٹائم جو ہے وہ جو بینیفٹس ہیں، جو ریٹائرمنٹ کے ٹائم بینیفٹس ہیں وہ ملے گا ہے، مجھے ہاسپٹل کی فیسلٹی پرووائڈ کرے گا ہے، مجھے جو چھٹیاں بنتی ہیں وہ چھٹیاں کرنے کی اجازت دے گا مجھے ہے، مجھے میٹرنٹی لیوز پرووائڈ کرے گا ہے، مجھے میڈیکل لیوز پرووائڈ کرے گا ہے. تو یہ جب امپلائمنٹ ایگریمنٹ ہوتا ہے تو یہ ساری چیزیں لکھ لی جاتی ہیں. ایک وقت تھا جب مزدوروں کو، ورکرز کو انسان نہیں سمجھا جاتا تھا، انہیں مشین سمجھا جاتا تھا، لیکن وقت کے ساتھ ساتھ جیسے انڈسٹریلائزیشن کا پروسیس ہوا اور تھیریز بدل دی گئی ہے اور ہیومن تھیوریز، ہیومن ریسورس تھیوریز جب جیسے جیسے سامنے آتی گئی تو ورکرز کو انسان سمجھنا شروع کر دیا گیا. تو یہ بہت بڑی جنگ لڑی گئی جسے 1 مئی ہر سال منایا جاتا ہے، مزدوروں کا دن منایا جاتا ہے، اور انہوں نے اپنی بہت قربانیاں دی تھی اس مقام تک پہنچنے کے لیے. پہلے انہیں تو 8 گھنٹے 8 دن کام کرنا پڑتا تھا، ہفتے میں کوئی چھٹی نہیں ہوتی تھی ہے، ڈیلی ویج پہ ہوا کرتے تھے ہے، انہیں کوئی میڈیکل لیوز نہیں ملا کرتی تھی ہے، انہیں کسی قسم کی کوئی سہولت نہیں ملا کرتی تھی ہے، اسے انسان نہیں سمجھا جاتا تھا، انہیں
जानवरों की तरह उनसे काम लिया जाता था। लेकिन जैसे जैसे इंसान की सिविलाइजेशन की तरफ गया, इंडस्ट्रियल रेवोल्यूशन आई, ह्यूमन थ्योरीज सामने आई हैं, ह्यूमन रिलेशनशिप, जो एम्प्लॉयर है, जो ओनर है, जो इंडस्ट्रियलिस्ट है, उसने भी समझना शुरू कर दिया कि जब तक मैं इन्हें इंसान नहीं समझूंगा, ये मशीनें नहीं है, तो उसके साथ साथ फिर एम्प्लॉइज ने भी अपने हक के लिए आवाज उठानी शुरू कर दी। और आज ये जितने भी एम्प्लॉइज एंजॉय करते हैं, जिस तरह मैं अपनी एग्जांपल लूं, तो मैं आज कोरोना वायरस की वजह से घर में बैठा हुआ, लेकिन मुझे पे तो मेरे अकाउंट में ट्रांसफर हो रही होती है। और अगर मैं डेली वेज पे काम कर रहा हूँ, वो लोग जो वर्कर्स हैं बाहर सड़कों पे बैठे हुए हैं, तो उन्हें तो उसी दिन का काम पैसे मिलेंगे जिस दिन उन्होंने काम करना है, कि नहीं उस काम करेंगे तो पैसे मिलेंगे। तो इंडस्ट्रियल रिलेशनशिप बुनियादी तौर पे एक ऐसा सब्जेक्ट है जो एम्प्लॉई और एम्प्लॉयर के दरमियान रिलेशनशिप, एक अच्छे रिलेशनशिप को कायम करने के लिए के मुतल्लक कवानीन बताता है। जैसा हम बात की, एक इंडस्ट्री क्या है कि वो तमाम काम जो कि खाम माल को मशीनों और इंसानों की मदद से फिनिश गुड में बदलना है, तो इसलिए रिलेशनशिप की डेफिनेशन क्या है? बाय रिलेशन we mean the way two or more people are connected or the way they behave towards each other, कि किस तरह से वो एक दूसरे के साथ जुड़े हुए हैं रिश्ते में, और किस तरह वो बिहेव करते हैं एक दूसरे के साथ। और यहाँ जब हम दो लोगों की बात करेंगे, तो यहाँ दो लोगों से मुराद एम्प्लॉयर एंड एम्प्लॉई होगा। इंडस्ट्री का तल्लक दो चीजों से है, इसके दो स्टेक होल्डर होते हैं, और तीसरा स्टेक होल्डर इसमें शामिल हम करेंगे है, एक ट्राइंगल बनाएंगे हम, ताकि इनके रिलेशनशिप के दरमियान कोई दरार आती है, तो मसला पैदा होता है, तो थर्ड पार्टी इन्वॉल्व की जा सके। तो जिस तरह अभी हम ये बात कर रहे थे कि जब एम्प्लॉय और एम्प्लॉयर के दरमियान एक रिलेशनशिप डेवलप होता है, मीन के वो एम्प्लॉयमेंट एग्रीमेंट में आते हैं, तो ये एग्रीमेंट किसके जरिए होता है? ये आपको पता है, ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट के जरिए। तो ह्यूमन रिसोर्स मैनेजर जो होते हैं, जिस तरह आप लोग हैं, ये बेसिकली एक ब्रिज का काम करते हैं, ये लाइजोन का काम करते हैं, ये एम्प्लॉय और एम्प्लॉयर के दरमियान रिलेशनशिप को अच्छा रखने में मदद देते हैं। ये दोनों के दरमियान एक कॉन्ट्रैक्ट साइन करवाते हैं, ये एम्प्लॉयमेंट कॉन्ट्रैक्ट साइन, एग्रीमेंट साइन करवाते हैं। तो इन दो फ्री कैन के दरमियान जो भी एग्रीमेंट साइन होगा एम्प्लॉय और एम्प्लॉयर के दरमियान, जो भी एक्सपेक्टेशन दोनों तरफ से होंगी है, जो वो जाहिर है कि ये जो रिश्ता बना है वो इसी बुनियाद पे बना है कि दोनों एक दूसरे के लिए काम करेंगे। तो अगर इन दोनों में से कोई अपने वाला वादा पूरा ना करे और एग्रीमेंट के मुताबिक ना चले, चाहे एम्प्लॉयर ना चले या एम्प्लॉय ना चले, तो सवाल ये पैदा होता है कि ये फिर दोनों किसका दरवाजा खटखटाएं, कहां जाएं? तो इसके लिए गवर्नमेंट इंस्टीट्यूशंस इन्वॉल्व हो जाएंगे, स्टेट इन्वॉल्व हो जाएगी, तो स्टेट अपना रोल प्ले करेगी। तो स्टेट जो है इसने कॉन्स्टिट्यूशन बनाया हुआ है इस मकसद के लिए, कवानीन बनाए हुए हैं, रूल्स बनाए हुए हैं, एक्ट ऑर्डिनेंस पास किए हुए हैं। और एम्प्लॉय और एम्प्लॉयर को उस एम्प्लॉय और एम्प्लॉयर को अपने मुल्क के जो लॉस बने हुए हैं, जिसे लेबर लॉस कहते हैं, इंडस्ट्रियल लॉस कहते हैं, उसके मुताबिक चलना होता है। और अगर इन दोनों में से कोई फ्री वायलेशन करेगी या एक फ्रीक दूसरे पे जुल्म या ज्यादती करेगी, सितम जरीफी करेगी, तो दूसरी जो एग्रीव पार्टी है वो गिल्टी पार्टी के खिलाफ कानून का दरवाजा खटखटाएगी, अदालत का दरवाजा खटखटाएगी, लेबर कोर्ट है हमारे मुल्क के अंदर, वहां जाके अपना मुकदमा दर्ज करेगी। अगर एम्प्लॉयर की तरफ से क्या हो सकता है कि वो बोनस ना दे टाइम पे,
बगैर किसी वजह से एम्प्लॉय को निकाल दे, उसे ट्रेड यूनियन ना बनाना दे क्योंकि उसका कानूनी हक है, उसकी सहूलियात खत्म कर दे, कुछ लोगों को तो सहूलियात दें और कुछ को ना दें, तो ये काम अनफेयर लेबर प्रैक्टिसेस में आता है, गैर कानूनी समझा जाता है। और एम्प्लॉइज की तरफ से वायलेशन क्या हो सकती है कि जानबूझ के स्ट्राइक कर देना, बगैर किसी वजह से इंडस्ट्री को बंद कर देना, काम ना करना, थ्रेट करना है मालिक को, यूनियन बना के गैर अखलाकी तौर पे ऐसे काम करना जिससे इंडस्ट्री को नुकसान पहुंचे, तो ये एम्प्लॉय की तरफ से अन लेबर प्रैक्टिसेस काउंट होगी। तो ऐसी सिचुएशन में अगर कोई मसला होता है तो दोनों फरीकन के दरमियान डिस्प्यूट अराइज हो जाएगा, जिसे इंडस्ट्रियल डिस्प्यूट कहते हैं। तो अब ये जरूरी हो गया है कि एम्प्लॉय और एम्प्लॉयर के दरमियान अच्छे रिलेशनशिप कायम करने के लिए मुल्की कवानीन बनाए जाते हैं, जिसे लेबर लॉज या इंडस्ट्रियल लॉज कहते हैं। तो हम ये जो सब्जेक्ट पढ़ने जा रहे हैं इंडस्ट्रियल रिलेशनशिप, इसके लिए मुल्क के अंदर मुख्तलिफ किस्म के कवानीन हैं। इंडस्ट्रियल रिलेशनशिप ऑर्डिनेंस है। इंडस्ट्रियल रिलेशनशिप ऑर्डिनेंस पाकिस्तान का और तमाम सूबों का अलग-अलग से हैं, जो कि अभी बाद में हम डिस्कस करते हैं। इसी तरह सोशल सिक्योरिटीज के लिए अलग से एक्ट है, कंपनसेशन एक्ट अलग से है, कमर्शियल एम्प्लॉयमेंट एक्ट अलग से है। तो हम इस सब्जेक्ट के अंदर मुख्तलिफ किस्म के एक्ट एंड ऑर्डिनेंस को डिस्कस करेंगे। जिस तरह टैक्स के मामला को डील करने के लिए इनकम टैक्स ऑर्डिनेंस है, इनकम टैक्स ऑर्डिनेंस 2001 इस वक्त काम कर रहे हैं। इसी तरह इंश्योरेंस के लिए इंश्योरेंस एक्ट है, बैंक सेक्टर के लिए बैंकिंग ऑर्डिनेंस है, कंपनीज के लिए कंपनीज लॉ है, कंपनी ऑर्डिनेंस 1984 जो कि अब 2017 में बदल के एक्ट की शक्ल में आ गया है। सेम इसी तरह अगर देखा जाए तो आपने पढ़ा हुआ है बिजनेस लॉ, तो बिजनेस लॉ के अंदर कॉन्ट्रैक्ट एक्ट है 1872 है, नेगोशिएबल इंस्ट्रूमेंट 1881 है, सेल्स ऑफ गुड्स एक्ट 1930 है, रेलवे एक्ट है, कैरेज ऑफ गुड्स एक्ट। तो ये मुख्तलिफ किस्म के जो एक्ट एंड ऑर्डिनेंस सामने पड़े हैं। सेम इसी तरह मजदूरों और मालिक के दरमियान एक रिलेशनशिप को ठीक रखने के लिए भी मुख्तलिफ किस्म के कवानीन है। तो इंडस्ट्रियल रिलेशनशिप के अंदर हम इन्हीं एक्ट्स और ऑर्डिनेंस को डिस्कस करेंगे। इंडस्ट्रियल रिलेशनशिप की टर्म्स को डिफाइन करने के बाद हम अब पोजीशन में हैं कि हम डिफाइन कर सकें डेफिनेशन ऑफ इंडस्ट्रियल रिलेशनशिप। डेफिनेशन ऑफ इंडस्ट्रियल रिलेशन से क्या मुराद है? एज पर डेले योदर्स के मुताबिक जो है इंडस्ट्रियल रिलेशनशिप it refers to the relationship between management and employees and their organizations that arises out of employment। और ये जो तल्लक और वास्ता या रिश्ता जो है वो किस वजह से होता है? उस एम्प्लॉयमेंट की वजह से, उस एम्प्लॉयमेंट एग्रीमेंट की वजह से। तो इंडस्ट्रियल रिलेशनशिप से मुराद एम्प्लॉय का एम्प्लॉयर के साथ तल्लक, एम्प्लॉय का एम्प्लॉय के साथ तल्लक, एक एम्प्लॉयर का दूसरे एम्प्लॉयर के साथ तल्लक, इन तमाम रिलेशनशिप जितने स्टेक होल्डर
हैं इंडस्ट्री के अंदर है, उन सब के दरमियान जो रिलेशनशिप है इसको इंडस्ट्रियल रिलेशनशिप कहते हैं। आज का जो टॉपिक है, तो यहाँ आज का जो सेशन है क्लोज होता है। इंशाल्लाह इसी से हम नेक्स्ट वीक को स्टार्ट करेंगे।